एक छोरी भळे। बिजली गिरगी म्हारे माथे। भाई साहब। हे हिंगलाज माँ, हे आड माता। धीरज राखो, छोरा हो चाहे छोरी, सब आप आपरो भाग लेर आवे है। आपां रे हाथ में कीं नहीं है भाई साहब। माँ हिंगलाज जो करसी, चोखो ही करसी। आप धीरज राखो। जियां माँ हिंगलाज रो आशीर्वाद, वो सिर माथे। हाँ भाई साहब। बेटा। बाबू साहब, म्हारी बहन जन्मी। भाई साहब, वो कियां हो गयो? आप इतनी दूर बलूचिस्तान गया, माँ हिंगलाज धाम, और उठे मानता भी करी। या कियां हो सके है भाई साहब? मैं मानता करी जणे म्हारे बेटो है, म्हारे तो कई और भी जिको माँ हिंगलाज धाम जा रहा, उनरे भी बेटा होया। पण आपरे यां कियां हो सके? म्हारे जिको भी थावना करी, उनरी सबरी मन री इच्छा पूरी हुई। पर आपरी घटना कीं समझ नी है। लोगां रे सबरे 9 मास में जापो हो जावे और आप माँ हिंगलाज धाम जा रहा है। पण भाभी सा रे 21 मास ताईं गर्भ रियो। 21 मास बाद भी छोरी होई। सगला दुखी, दुखी। एड़ा दुख सूं घर रा मिनख दुखी, सब परिवार वाळा भी दुखी, सगा संबंधी भी दुखी। और तो और सगळा गांव वाळा भी दुखी। पांच-पांच छोरियां है। अगर एक बेटो हो जातो तो कांई होतो। हे हिंगलाज माँ, मैं इसो कांई अपराध कर्यो? थारे उसो कांई अन्याय हो जको मने आ सजा मिली है माँ? भाई साहब, धीरज रखो। एक बात बताओ, जद आप हिंगलाज माँ रे उठे गया, तो कांई मांग्यो? बस एक बेटो ही मांग्यो और कांई मांग्यो? नहीं भाई साहब, आप ठीक सूं याद करने बताओ, जद आप माँ री मूर्ति आगे नतमस्तक हो'र वरदान मांग्यो, उण टाइम कांई मांग्यो? याद करो भाई साहब। नारायण, जद मैं बठे धोक देवतो हो, बै मने साक्षात दर्शन दिया। हैं? कांई भाई साहब? हाँ, साक्षात दर्शन दिया। मैं आप दोनों री श्रद्धा और भक्ति सूं घणी प्रसन्न हूँ। बोलो मेहा जी, कांई वरदान मांगणो चावो? हे माँ, मैं आपने प्रणाम कर प्रार्थना करूं। मैं चाहूं कि म्हारो नाम आगे तक चाले माँ। तथास्तु। जद माताजी मने पूछ्यो कि बोल, तने कांई वरदान चाहिए? मैं धोक दे'र हिंगलाज माता हूँ प्रार्थना करी कि हे माँ, कि म्हारो नाम आगे तक चाले माँ। अर माँ तथास्तु कह्यो। अब समझ में आयो भाई साहब कि बात कांई हुई। आप माँ सूं वंश चलावण आळो मांग्यो हो। छोरो होवे या छोरी, वो नी मांग्यो, तो इणमें माताजी रो कीं दोष नी है। इणमें भूल तो आपरी है कि आप उणसूं बेटे होण रो वरदान मांग्यो ही कोनी। हाँ, उण दिन थारी भाभी सा सूं बहस हुई और बा बहस साची ही। किसी बहस भाई साहब? आप माताजी सूं सीधो सीधो वरदान क्यों नी मांग्यो? पुत्र प्राप्ति रो वरदान जिको मांगणो हो, वो मांग्यो ही नहीं। आपने सीधो सीधो केवणो चाहिजतो कि म्हारे एक बेटा री कमी है, बा पूरी कर दो। देखो सा, कान यूं पकड़ो चाहे यूं पकड़ो, बात तो एक ही है। यां गोल गोल बात करने रो कांई मतलब हुयो? मने तो आपरी बात समझ नी आई। आप सीधी सीधी बात केवता माताजी ने तो पूरी तो होती। मने लागे, ऐ सब कर्मां रा लेखा जोखा है नारायण, विधाता रे ही लेख है, जका म्हारे खातर लिख्योड़ा है। जीवन भर इण छोरियां रे भार सूं दुखी रहणो लिख्योड़ो है म्हारे कर्मां में। अब मने कीं नी चाहिए नारायण, ना जमीन जायदाद और ना गांव धणी रो नाम, और ना ही मने संसार में आपरो नाम आगे चलावणो। अब तो माँ जीवण री इच्छा भी पूरी होगी। भाई साहब, शुभ शुभ बोलो भाई साहब। एक तरफ तो आप कर्मां रे लेखा जोखा री बातां करो और दूसरी तरफ इसी गैली गैली बातां करो। ना भाई साहब, आप सुआब गांव रा धणी हो, आपने आ बात शोभा नी देवे भाई साहब। भाई साहब, इण संसार में सगळा आपरा कर्म लेर आवे। और आ नवी जन्मोड़ी बालकी भी आपरा कर्म लेन आई है। पांच पांच भाटा और छठो भाटो। भाई साहब! भाई साहब! भाई साहब! भाई साहब! भाई साहब! भाई साहब! कांई है बाई साहब? रोवो क्यों? कांई है? भाई साहब, म्हारो हाथ। कांई है? हुकुम, फूल जेड़ी बालकी माथे ठूसो वायो। इयां कियो कि पांच तो भाटा पहला होया, ओ छठो और आ गयो, जणे इयां को इयां ही रह गयो। एड़ा कोई मिनख होवे? भाई साहब, मने लागे है, आ कोई साधारण बालकी नी है। लोगां रे 9वें महीने टाबर हो जावे और आ पूरे 21 महीने सूं जन्म लियो है। मने तो पूरो विश्वास हो गयो है, ओ कोई माताजी रो ही चमत्कार है। जय माँ हिंगलाज। चमत्कार नहीं, आ डाकण है, डाकण। लाओ बाई साहब, मने हाथ दिखाओ। ओ भाई, भाई, ओ भाई, भाई। अरे ना। भाई साहब, मने तो लागे है कि बाई साहब रे कोई बादी चढ़ गई है। अगर ठूसो वावा सूं इयां नी हो सके। मैं एक काम करूं, मैं कोई वेदराज ने बुला लाऊं और कोई चोखो नाड़ी वेद भी ले आऊं, वो आपरो इलाज कर देसी, आपरो हाथ ठीक हो जासी। भाई साहब, भाई साहब, थे छाना रहो, ठीक हो जासी, ठीक हो जासी, सब ठीक हो जासी। तो जाओ, आराम करो। ठीक भाई साहब, अबार मैं चालूं। देवर, देवर, बाई सा री बात रो बुरो नी माननो। यांरी उंगलियां चिपक गई, इण खातर वे इयां बोल रिया है। बाई सा केवे, काळा मुंडा री अपसुगनी काई लेवा आई है म्हारे भाई रे घरे। बाई सा केवे कि दुनिया में कोई दूजो घर नी मिल्यो इणने, जिको अठे आई है म्हारे भाई रो घर खावण ने डाकण। म्हारी छोरी ने डाकण केवे। काई साची म्हारी बेटी अपसुगनी है? नणंद बाई सा रे सागे जिको हुयो, उणरे बारे में काई नी कह सकूं, पण म्हारी बेटी अपसुगनी कोनी, कोनी म्हारी बेटी अपसुगनी। हे हिंगलाज माता, काई हो रियो हो? हिंगलाज माता, म्हारी बेटी अपसुगनी नहीं हो सके, नहीं हो सके। आ नानकी फूल जियां म्हारी बेटी, आ कियां दोष कर सके? इतनी छोटी म्हारी फूल जैड़ी प्यारी बेटी, आ कियां किण सागे दोष कर सके माँ? इणरी जगह कोई मोटो मिनख हो और आप ऐसो केवो तो मैं मान सकूं। आ छोटी नानकी फूल जैड़ी बेटी काई कर सके? मैं 21 मास ताई इणरो दुख देखियो, पेट झालियो, पण इण पर मने घणो लाड आवे, घणो लाड आवे मने इण पर। और इण फूल जैड़ी बेटी ने आप डाकण केवो, बा बात मने चोखी नी लागे। आप बाई सा ने कहीजो, इण बात रो बुरो माने चाहे चोखो माने, मने नी चोखो लागे इणने कोई कीं केवे तो। देवर, बाई सा री बात रो बुरो ना मान। यांरी जगह आपां होता तो? म्हारी बेटी डाकण नी हो सके, म्हारी बेटी अब सुगनी नहीं हो सके, नहीं हो सके। हे म्हारा कुल री धणियाणी माँ, हे आवड़ माँ, जाणे अणजाणे कोई भूल होगी हुवे तो माफ करजो, गादी नीचे दीजो, भूलां ने मारग दीजो, म्हाने माफ करजो माँ। म्हे तो पशु बराबर हां, कांई नी समझां माँ, म्हाने माफ करजो माँ, म्हाने माफ करजो। आप मने थोड़ी देर एकली छोड़ दो, म्हारो जीव सोरो कोनी। पुत्री देवल, पुत्री देवल, दुखी मत हो। देवल, ओ देवल। मैं थाने केयो थो कि मैं म्हारी इच्छा सूं थारी कोख सूं जन्म लेवण वाली। देख पुत्री, इण संसार में म्हारे आंवते ही एक बात तो थे थारी आंख्यां सूं ही देखी। अठे छोरो होणे पर खुशियां मनावे और छोरी होणे पर दुख, इसो क्यों? लड़का और लड़की दोनों एक समान। लड़का भी आपरा करम लेर आवे और लड़की भी आपरा ही करम लेर आवे। तो पछे लड़की सूं दुखी क्यों? औरत जात सूं तो संसार ना भै। औरत आखी उम्र परिवार रे खातिर आपरो अस्तित्व मिटा राखे। थारे नणंद री उंगलियां इण खातिर नहीं चिपकी कि वा म्हारी उपेक्षा करी, पण इण खातिर चिपकी कि वा एक अबोल शिशु रे धरती पर जन्म लेंते ही बा उणरी उपेक्षा करी। बा खुद नारी होय छदा नारी जाति रो अपमान करियो। उणरी सजा मिली उणने। जो जिसा करम करेला, वो उणरी सजा रो हकदार भी होसी। हे देवल, अब मैं इण धरती पर आई हूँ और समस्त लोक जाति रो कल्याण म्हारो उद्देश्य है। कल्याणमस्तु। हे माँ हिंगलाज, थारी जय जयकार हो माँ, जय जयकार हो। गजाननं भूतगणातिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतशोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपदपादपंकजम्। सूंड्याळा दुःखभंजना सदा निवाहूं, शेष सारा पेली सिंवरूं गौरी पुत्र गणेश। विघ्न मंगल करण होत उपधि प्रकाश, नाम लेत गणराज का करे विघ्न का नाश। आदि देव देवकी गृह बंधनम, माया पूतना जीवना पालनम, कंसा से कोटि आदि वंदनम, कुंती सुता पालनम। हरि ओम भगवते वासुदेवाय विश्वेश्वराय आदि पुरुष लेखम परंपराय। गंगा गीता ते गायत्री सीता सीता सरस्वती ब्रह्म विद्या ब्रह्म भक्ति हृदय मात्रा चेतानंदा भवनाशिनी भवनाशिनी वेद परी तत्व ज्ञान वर्णनी। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगनिहारं सदा वसन्तं हृदयारि वन्दे भवं भवामि सहितं नमामि। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। अरे सुनो हो कांई? अरे सुनो तो, अरे कांई हो गयो? बुत बण क्यों खड़्या हो? हे भगवान, तने ठा है नी कि सुबह सुबह मैं पूजा पाठ कर्या पछे कीं देर मौन रहूं, तू म्हारो मौन तुड़ा दी। रहूं मौन, सुबह तो बोलता थे, अब क्यों मैं मौन रहूं? अरे देवी, वो सिनान सपाटा पहली बोलतो मैं, पछे नी बोलूं मैं। म्हारी कोई सोचो थे, बी दो सोतरां री सोचो, जिकी दो दूसरी ब्याव लेर आया हो। ओ म्हारी माँ, बोल, हूँ थारी हगळी बात सुणूं। देवी, थारी तो मैं 20 साल हो गया सुणता ने मने। थारी हुणी हूँ मैं। अरे। के, बोल, कांई बोलूं? म्हारा बोलोड़ा तो थाने खारा जहर लागे। ना, ना, अब बोल तू, कांई बता मने? मैं तो इयां कहती कि म्हाने मेहा जी रो सुणर घणो दुख होयो। पहला ही पांच-पांच छोरियां थी, फेर छोरी, एक छोरो हो जावतो तो। हाँ, दुख तो सगळां ने लागे, पण कांई करां, जिसी ठाकर धणी री मर्जी, वा ई चालसी। हरि करे सो खरी। घणो ज्ञान ना दो। 21 मास तक हिंगलाज माँ, हिंगलाज माँ करता रिया। 9 मास तक टाबर नहीं होयो। देवर जी भाभी जी ने किसी दूसरी माता जी रे थान ले जाता या फिर भैरू जी रे ले जाता तो शायद। हाँ, थारी बात तो साची है, पण विधि रे विधान आगे किण रो जोर? हरि करे सो खरी। कांई कियो? हरि करे सो खरी? थे बे हरि आयो तो कोनी, दूसरे हरि ने थे देख्यो नी, बी भूपे ने इतनी मोटी सारी रकम देके म्हारे वास्ते दवाई लाया, छोरो हुयो तो नहीं, कठे गयो वो थारो हरि रो वो भोपो? हाँ? आया बढ़िया हरि करे सो खरी, करियो तो कोनी कीं थारो हरि, आया मोटा ज्ञानी। अब तो चारों तरफ लोग बातां करण लाग गया कि थारे मरे पछे सगली दौलत परिवार वाला रे काम आसी। परभात वेळा तो फेर सूं थे कांई देण री बात शुरू कीधी हो। देखो, वो भोपो कियो है, इण बगत जे छोरो नी होयो तो वो फेर सूं दवाई दे देसी। बीरी बात गांव-गांव में पक्की है। अब की बार छोरो होणो ही होणो है। हाँ। मोटी मगरी रा भाटा दवा देवे थारो भोपो। मैं पहला ही कह दूं, ए दोनों कोई दवा कोनी लेसी। मैं भी कह दूं, मैं तो नी लूं दवा, थे लेके देखो बा दवा। इतनी भूंडी है, इतनी भूंडी बास आवे, म्हारो तो जी पहले से उठ जावे। और मने तो बा दवा बकरियां री मींग चूरन जैड़ी लागे। देखो, दवा तो लेणी पड़सी, भारी दाम दीधा हूँ मैं। जार चूल्हे में पड़ो, है अठा। हुण भोपे ने जार कहीजो, पहला तू खार दिखा, पछे मैं खासूं। इयां करो, पछे आ दवा ले। कांई गेली गेली बातां करो, माथो खराब कर दियो म्हारो, बर्बादी। कांई खड़िया हो? जार घर रो काम करो, होसी जणे होसी छोरो। करम फूट गया म्हारा, जो म्हारा बाप थारे सागे परणाई। एक तो आखी उमर निकल गई, छोरो होयो कोनी, और इयां ही ऊंठां बकरियां री मेंगणियां री दवाई देता रहो, तो म्हाने तो लागे है ई जन्म में कांई, आगोतर में भी होणो दोरो है। बाई साहब, बाई साहब। भाई साहब, म्हारो हाथ। हाथ थारो ठीक हो जासी। बादी बह गई होसी, खाणे पीणे रो ध्यान नी राख्यो होसी, और कांई। वैदराज जी दवाई देसी, ठीक हो जासी, चिंता ना करो। बाई साहब, मैं आपने केयो नी के बाई बेगी होसी और आप खाणे पीणे रो ध्यान नी राख्यो होसी। हाँ, मने भी इसो ही लागे, बादी हो सके। पण बादी कियां हो सके? मैं तो मारे खाणे पीणे रो पूरो ध्यान राखूं भाई साहब। मने तो एक बात रो होच है कि अब मारो काई होसी, तो ये हाथ ठीक नहीं होसी। और दूजी बात कि सासरे वाले ने काई कहसूं, वे कहसी कि पीहर गई और हाथ चिपक गयो। बाळकी रो ठूसो बतायो और हाथ चिपक गयो। ठीक हो जासी, वैद जी ने बुलासां, मालिश करसी, दवायां देसी, ठीक हो जासी। अर हारी बीमारी रो काई कहो, मिनखाचारो है, बीमारियां आती रहे, जाती रहे, ठीक हो जावे। इणमें ससुराल वाला काई कह सके? अब देखो, बाई ने जन्मिया ने 7 दिन पूरा हो गया है, सूतक भी उतर गई है। इणी खातर मैं पंडित जी ने बुलाया है, बाई रो नामकरण करण खातर। इणमें काई नामकरण करणो? काई भी नाम रख दो। छोरो होतो तो पंडित ने बुलवाता, वा बात समझ में आवे। छोरी रा नाम माय काई है? पांच-पांच छोरियां और आ छठी। मैं कहूं कि आपां अब छोरियां सूं धाप गया, सो इणरो नाम धापू राख दियो। पंडित वंडित बुलाने री कोई जरूरत नहीं। भाई साहब, रहण दो, रहण दो। एक तो थाने आ तकलीफ होगी, ऊपर सूं थे बाई रे नामकरण में आड़ घाल रिया हो। आ बात चोखी कोनी। छोरो होवे के छोरी, से आप आप रा करम है भाई साहब। भाई साहब, जद कन्या रतन जन्म ले लियो है, तो रीत रिवाज तो पूरा करना ही पड़सी। और आपाणी परंपरा है कि से रीत रिवाज पूरा करना पड़े। और जे नी करां, तो लोग काई कहसी कि मेया जी रे घरे छोरियां ही छोरियां है, खावण पीवण रो खोट पड़ गयो दिखे। इण खातर नामकरण तो करनो ही पड़सी। मैं नारायण ने भेज्यो पंडित जी ने बुलावण खातर। थे थाणी भौजाई सा ने कहो कि पूजा री तैयारी करे और हवन री तैयारी करे। जद ताई हूं बारे सभा में बैठो हूं। नारायण। हाँ भाई साहब। ए अपणे बिरत रा ढोली है, इयां ने भी काई नेक चार देर विदा कर दियां। हाँ भाई साहब। अरे नारायण, पंडित जी आया ने पाणी वाणी पाओ। अरे। लो पंडित। अरे भाई साहब, पंडित जी आ गया है, जल्दी करो, हवन रो विधि विधान शुरू करां नामकरण खातर। हुकुम, आपरे पांच छोरियां माथे एक छोरी और होगी। सुणर थोड़ो दुख होयो। और सगळा गांव वाळा ई बात केवे कि जिण दिन सूं समाचार सुणिया, सब केवे के गांव धणी मेया जी रे एक बेटो हो जावतो, तो वंश चलावण वाळो हो जावतो। पंडित जी, छोरो होवे के छोरी, ए सब कर्मां रा लेख है। माता री कृपा है। अर अब जद छोरी हुई है, तो परंपरा, रीति रिवाज रे अनुसार नामकरण तो करनो ही पड़सी और धूमधाम सूं करनो पड़सी। क्यों? साव साची बात। कुमसा, अब विधि शुरू करां। हाँ। अरे भाई साहब, जल्दी करो, पंडित जी आ गया है, बालिका ने लेर आओ, हवन शुरू करां। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। अहं जानि गर्भधं मा त्वं जासि गर्भधं मा। ॐ गं गणपतये नमः स्वाहा।